इयों है भाई पन्नालाल। हवे। आज आपे एक बात करो। हमके कहूँ एक टेम थोड़ो हलो वे गयो। हवे, और सोंदनी हम। हाँ, सोंदनो पख वे, थोड़ो जागणो रो मामलो, जको टेम थोड़ी हली वेगी। हवे। एन बात कोई रिकॉर्डिंग नी कर सक्या। तो बहुत दिनों बाद एक आज आपे बात लेन आया हूँ। हवे। तो एक समय कहूँ है कि दिल्ली माते बादशाह राज करे। ओहो। बादशाह कोई भ्रमण करने वास्ते गया। हाँ। विचार देखियो भाई, हूँ हमके कोई राजस्थान में जान फिरन आऊँ। ओहो। अपने अठे मुल्क में बादशाह फिरने वास्ते आया, घूमने वास्ते। ओहो। तो फिरता फिरता अठे आया, एक कोई किसान हो। अरे। अपने राजस्थान रा कहीं है कि किसान बहुत बड़ा मेहनती वे। हाँ भाई। खेती रे में बड़े साव हूँ, बड़े भाव हूँ, हेत हूँ काम करे। और भगवान री मेहरबानी वे। हाँ भाई। तो खेत इसा हकरा पाके, मोड़ा नहीं पाके। हाँ भाई। बाकी तो रेगिस्तान है घणकरो तो। हाँ, हाँ। अड़ने जैसलमेर, बाड़मेर, खासो खासो बीकानेर। हाँ भाई। रेगिस्तान आयोड़ो है, अठे बरसात ओसी वे, थोड़ी कम वे। हाँ, हाँ। बाकी जगह तो बरसात हकरी वे और धान भी हकरा पाके। हाँ भाई। बादशाह अठे अपने मुल्क में आया, एक किसान रे घरे, और किसान बादशाह ने ओळखे नहीं। भाई, इयो घोड़े माथे चढ़ियोड़ा न आवे रा कोई वेता भले कितना ही मोटा आदमी वे। हाँ। आपे नहीं ओळखो तो आपे हादे मनक रो मान सम्मान करो, जई करो। हाँ। तो किसान ने ठा नहीं के दिल्ली रा बादशाह है। अरे। बादशाह ने कहूँ भूख लागुड़ी। हाँ। प्यास लागुड़ी। हवे। एन यो मन रे में उम्मीद वे कि भाई पानी पा दे तो चार लोटा यो पानी पी लो। P low. हाँ। किसान दयालु वे। अरे। बादशाह ने आपरे घर में जेड़ो मोसो हो नी, हवे। जेड़ो मोसो दियो के हुजूर आप विराजो, मारे मेहमान हो। हवे। और आप हेठा। हाँ। बादशाह उण मोसे रे माथे बैठा और किसान गयो जो कोई उनाळे री टेम ही। हाँ। लोटो भर ठाडो पानी लेन आयो। अरे। लान बादशाह ने दियो। हाँ। के लो पानी पियो। हवे। बादशाह वो पानी पियो। उण किसान पूछ्यो कि भाई थे कुण हो? हवे। बादशाह कह्यो भाई मैं दिल्ली रो आदमी हूँ। और फिरतो फिरतो थारे मुल्क रे में आई गयो। हवे। और मारो नाम है अकबर। ओहो। अकबर नाम बतायो और किसान मन में राजी हुया, भाई अकबर साहब हो तो बहुत बढ़िया है। आप मारे अठे आया हो। हाँ। और आपरो बिराजनो कई जगह है, आपरो घर बीजो कठे आयोड़ो? तो के मारो घर तो दिल्ली रे में आयोड़ो है। हाँ। और फलाने फलाने गांव में है। हाँ। आप उठे आओ तो कदे ही मिलने आजो। हवे। और बादशाह कह्यो के अठे मूं थने कहीं केने मत लिखन दूं, मारा सैन करन दूं। हवे। कहूँ है कि मारे उठे थारे कने सैन बीजा नहीं हुया, प्रूफ नहीं हुया तो थने मिलने आवण दे कोनी। ओहो। मारे चौकीदार बीजा खासा लागोड़ा उठे। ओहो। आ बात करी उणे जको किसान मन में देखियो भाई, हो सके भाई कोई चौकीदार दिल्ली रो आदमी है, हाँ भाई। तो कहीं मोटो आदमी होई। ओहो। चौकीदार बीजा होई, संतरी हाली बालदी भी होई। हाँ भाई। तो मैं लिखो तो कहणो, मारे कने कोई दवात नी, मारे कने कोई पेन नी, हाँ। कागज नी, हाँ भाई। के माथे लिखो? हाँ। कोई फूटोड़ो बर्तन पड़्यो, ओए। मटकी जेड़ो। हाँ। तो उण मटकी री एक ठीबड़ी लाई। हाँ भाई। और उण ठीकरी ने लान उण अकबर बादशाह रे हाथ में दीनी। हाँ भाई। के थारे कहूँ लिखणो बो अण में लिख दो। लिख दो। हाँ। और पसे जको मैं कदी उड़ने आऊँ जो थाने मिलने वास्ते आऊँ। अबे। और बादशाह के थारे कदी कोई चीज री जरूरत पड़ जावे तो ये जको मारे कने मांग लीजे, मैं थने दे दे। दे दूँ। हाँ भाई। तो किसान मन में राजी होयो। हाँ भाई। कि भाई बादशाह कोई चीज री जरूरत पड़ी तो यो आपने दे देई। हाँ भाई। एन आपने कने काम पड़े जणा आप उठे जरूर हाँ। जाओ। हाँ भाई। तो पन्नालाल बादशाह तो यो आपरे जो नगरी में गया रा उज्जैनी शहर, हाँ भाई। दिल्ली में। अरे। और अठियो कहूँ है कि 2-4 साल बाद में हाँ। काल पड़ गयो। अरे। काळ पड़ियो जणो किसान रे तो खेत में कीं काम हो कोनी। हवे। एक दिन किसान री स्त्री कहे उण किसान ने, ओहो। आप यूं करो, हवे। 2-4 साल पहला, आहा। आपणे अठे एक अकबर नाम रो कोई आदमी आयो। अरे। तो उण आदमी कहूँ कह्यो हो कि भाई थे जो मने पाणी बीजो पायो, रोटी बीजी खड़ाई है। हाँ भाई। एन बहुत ही बढ़िया अच्छी चाकरी करी। हाँ। थोरे कदी काम पड़े जणो थे मारे वटे जरूर आजो। हाँ भाई। वो आपां ने कह्यो। हाँ। तो हमें आपणे कहूँ घर रे में कसालो आयो रो। हवे, काळ पड़ गयो। काळ पड़ गयो। हाँ। और अनाज वगैरह ही है कोनी, थे जाओ वटे अकबर बादशाह कने। हाँ। तो केड़ो बादशाह है, जाओ देखो जको थाने कोई 2 रुपया दे तो आपणे गुजारो खरो हाली। हवे। उण स्त्री कह्यो, किसान ओटो रवाने होयो। हाँ। बेतो बेतो पाळो पाळो गयो, पहला तो कोई साधन होता कोनी। हवे। पाळा ही बेता। हाँ। पाळो पाळो वटे बादशाह रे उण दरबार रे जको आगे गयो। हवे। कोई आदमी ने पूछ्यो। हाँ। उणने पूछ्यो, रे भाई, अठे अकबरिये रो घर कियो है? हवे। तो उण कहे, भाई, अकबरिये रो घर तो हूँ जाणूं ही कोनी, मने ठा ई कोनी। हाँ। भाई, बादशाह ने अकबरियो कुण कहे? अकबर नाम रो भले कोई आदमी होई। हवे। उणे जको आदमी कहीं बतायो कोनी, आगे कहे जाओ, उठे पूछो के। हाँ। उण अकबर रे हवेली रे धके कोई दो एक तीन एक चौकीदार लागोड़ा। हाँ। उण चौकीदार ने जान पूछ्यो। अरे। के और भाई, अकबरिये री हवेली आ ईज है? हाँ। अरे भाई, थू कुण है, कटूं गिंवार वे जो कटूं आयो है? हाँ। और थू अकबरियो के? अण देश रो राजा है। हाँ। और अण राजा ने थू अकबरियो के, थोड़ो सम्मान हूँ बात कर। हाँ। उणे जको बात ठीक री बताई के सैन अकबरिये रा है के बीजे रा है? हाँ। तो तुम्हारे बादशाह रा है, तो बादशाह ने हेलो कर दो। के फलाणे फलाणे नगरी रो राजस्थान नाम रो कोई आदमी आयो है। हाँ। और वो थाऊं मिलणो चावे। हाँ। आदमी जान अकबर बादशाह ने कह्यो, बादशाह हुजूर, हाँ। आपको कोई मिलणे वास्ते मारवाड़ ऊं कोई आदमी आयो है। हवे। और वो कहे अकबर बादशाह हूँ मारे मिलणो है। हाँ। और ए सैन आपरे ही है, आ ठीकरी मारे कने। अरे के इण आदमी ने थे भले ही रावळे रे मों ही मेल दो। ओहो। वो संतरी गयो उठे। हाँ। उठे जान उणने कह्यो, हाँ। किसान ने, हाँ। के थाने बादशाह आपरे जो हवेली रे में बुलाया। हाँ। तो वो मन में राजी हुयो किसान, भाई बादशाह आपणे हवेली में बुलाया है, अब राजी क्यों को वन? हाँ। महलों रे में गयो है। हाँ। जठे बादशाह बैठा, माळा बीजी फेरे, कुरान बीजो पढ़े। हाँ। उण जगह जान पूग गयो किसान। हाँ। उठे पूगो, बैठो, बादशाह कहे, भाई, बहुत बढ़िया है, मारे मेहमान आया, हाँ। एन खाणा पाणी जीमो। हाँ। खाणा बीजा जिमाया, पाणी बीजो पायो। हाँ। बादशाह कहे, मारे होगी नमाज री टाइम। अरे। हूँ पढ़ूं नमाज। हाँ। तो कहते कहे, पढ़ लो। ओहो। बादशाह एक कपड़ो बिछायो, हाँ। चादर बिछाई। उण चादर माथे ऊभा रे नमाज पढ़े। हाँ। कई जे बैठा बैठा पढ़े, तो कई जे ऊभा ऊभा पढ़े। ओहो। नमाज पढ़न रिया, उण किसान पूछ्यो। हाँ। कह्यो, बादशाह अकबर, आप घड़ी घड़ी हाथ जोड़े आ न हाथ यूं फैलावे आ न यूं कहूँ करे आ? हाँ। तो मैं नमाज पढ़तो, नमाज। के नमाज कहूँ है, नमाज पढ़ने में कहूँ है? हाँ। के नमाज आ भगवान ने याद करने रो एक जरियो है। हाँ। और ईश्वर कनूं मैं मांगूं भाई मने जितो ओ राज पाट धन दौलत, हाँ। अगले जन्म में मने एड़ो एड़ो स्थान दीजे। एड़े घर में मने जन्म दीजे जको मैं फेर बादशाह बणूं। हाँ। और धन माल नौकर चाकर एड़ा एड़ा मने दे दीजे। हाँ। तो उण किसान कहे, भाई, ओ थोरे तो के अल्लाह खुदा कनूं थे मांगो धन माल खजाना बीजा। हाँ। बहुत ही बढ़िया। यूं करन थोड़ी देर बैठा के हमें होरा विराजो, मूं जाऊं के। हाँ। अकबर बादशाह कहे, यूं कीकर जाओ? हाँ। इतो भो आया हो, कहीं तो मांगो। हाँ। के मांगो कहूँ? हाँ। हमें मारे कोई नहीं मांगणो, मैं हूँ तो जाऊं। ओहो। के मांगण वाळो ढूको नी म्हारे। हूँ घरूं मांगण ने तो आयो। हाँ। पण थे खुद अठे हाथ बीजा फैलावो, हाँ, बीजे रे धके। थे आप मांगो जणे हूँ थारे कनूं कऊं मांगूं? हाँ। धके तो मांग मांग ने थे धकावो। हाँ। अने हूँ थारे कनूं मांगूं, जण कनूं थे मांगो, उण कनूं हूँ ही मांगबो करूं। बो मने घणी देई। इयो कर किसान आपरे गांव आयो। ओए। उण किसान री स्त्री, हाँ, किसान ने कहे, थे अकबर बादशाह रे अठे गया? के हाँ। तो कईं दियो थाने? ओए। हीरा पन्ना माणक मोती लाला जवरा, कईं दियो को दियो न? तो के कईं नी दियो। ओहो। अन मैं उण कनूं मांग्यो ही कोनी। हाँ। अरे बेटी रे बाप, उठे गया थे न मांग्यो कोनी? के मांगो कऊं? धके ही बो तो मांग मांग ने लावे। हाँ। ज्यों हाथ जोड़े हो, ऊभो वे हो, नीसो वे हो। अन हूँ उण मांगण वाळा कनूं कऊं मांगूं? हाँ। धके कनूं बो मांगे, बो बुंडे दे तो आपणे ही दे दी। आपे ही फेरो भगवान री माळा। एन आपणे ही घणी देई भगवान ईश्वर। हवे। तो किसान उण दिनूं भगवान री माळा फेरणी शुरू करी। और उण दिनूं बाद में किसान रे घरे तो कोई बात री कमी री को नी। 100-100 बोरी धान होवण ढूका और खेत रे मों हाळी बाळदी लाया, बढ़िया ला-ला न खेतियों करे। हाँ। घर में गायों, भैंयों, धीणा धापा घणाई, बहुत ही आनंद रे हाथ रे। और खाया पिया। राज किया। बोलो शिव शंकर भोलेनाथ की जय हो। पाछा मिलणा अगले दिन नए वीडियो हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी। जय।